नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल। तो आप सभी बता दी पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाले फैन्स बानी तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करी और दूर-दूर तक वीडियो को शेयर करी। तो बता दी पावर स्टार पवन सिंह के सबसे फर्स्ट और सबसे पहला बोलबम सॉन्ग आवे वाला बा जौना के टीज़र आप सभी के बीच बहुत ही जल्द आप सभी के नज़र आई। तो बता दी एल्बम के नाम बा ए भोले बाबा जो कि बोलबम एल्बम आप सभी के बहुत ही ज़बरदस्त और बहुत ही बेहतरीन शूटिंग कल गइल बा जौना के बता दी ग्लोबल जंक्शन म्यूजिक से आप सभी जेतिया लोकगीत हैं बैक टू बैक आप सभी देखत रहनी वहीं दिया बोलबम के बोलबम भी सॉन्ग आप सभी बैक टू बैक देखेम जिनकर पहला बोलबम एल्बम बा ये भोले बाबा जो कि बहुत ही सुपर डुपर हिट रही कैसे कि ई जेतिया आप सभी गाना सुनिए पावर स्टार पवन सिंह के जेतिया रोएले रघुराई जेतिया बेस्ट और सुपर हिट गाना गइल हटे और पहला ओल्ड अंदाज में इस सॉन्ग को भी रोएले रघुराई को सॉन्ग को गाए थे उसी अंदाज में ये भोले बाबा आप सभी देख सकतानी पोस्टर पे इ गाना के बहुत ही जबरदस्त तरीका से गावल गइल बा और शूटिंग कल गइल बा पहिलका अंदाज में पुरनका अंदाज में। तो बता दी मुंड बन गइल बा और मुंड जब पावर स्टार पवन सिंह का बन जाला तो बैक टू बैक सॉन्ग आवेला और सुपर डुपर हिट रहेला। ये बैक टू बैक ये देखतानी भोजपुरी में आजकल खाली खाली कहीं जाई रहुआ पावर स्टार पवन सिंह के ही नजर आई गाना सॉन्ग वीडियो। आप सभी पावर स्टार पवन सिंह के फैन बानी तो चैनल को सब्सक्राइब जरूर करें। तो बता दी इ गाना के जौन पोस्टर बाटे पोस्टर पर देख सकतानी ग्लोबल म्यूजिक जंक्शन द्वारा इ गाना के आई और पावर स्टार पवन सिंह खुद अपना अंदाज में एकरा गाना गइले बाड़े। और सबसे बड़ी बात ई बाटे कि ये गाना के लिखले के बाद विजय चौहान जी ये गाना के लिखले बाड़न जो कि इनकर गाना लिखल पावर स्टार पवन सिंह के बहुत सारा हिट गइल बाटे और उहे गाना के सजैले बाड़न और बहुत सारे यूट्यूबर्स जौन कि आप सभी देख सकतानी पोस्टर पर शुभम सिंह जी या यूट्यूबर हुवन जौन कि पोस्टर पर नजर आवत रहन सूर्या यादव इहो भी यूट्यूबर हुवन ये भी नजर आवत रहन एक छोटा मोटा सिंगर हुवन एक जौन बगल में बाड़न पावर स्टार पवन सिंह के ये भी नजर आवत रहन। तो बहुत ही शानदार सॉन्ग बा आप सभी एक टीजर की इंतजार करी अगर टीजर आ जाता तो सबसे पहले पावर भोजपुरिया चैनल पे आप सभी को अपडेट मिली तो चलता नहीं वीडियो को समाप्त करता नहीं और मिलता है नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए जय हिंद और पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाले फैंस बनी तो प्लीज चैनल को जरूर सब्सक्राइब करें लाइक शेयर जरूर करें।